जाने कि हाँ, फिल्म के हे लायक है, ऐसे टाइप। वो मोर गाने में रील मन बनाए रहिन हे। अच्छा। हाँ, सब ये मन मोर गाना में रील बनाए रहिन हे और अच्छा एक्टिंग, और वो एकदम वो स्टोरी में देखो ना, नितिन देशमुख जचथे कि नहीं, जचथे मैम। है ना, हीरो लगथे ना कॉलेज के। और देखे हो प्यार दे गाना, है ना, वो मूवी के ही गाना है, मया मया होगे, है ना। आए और फिर देखे पिक्चर, तब तो समझ में आही। अब वो तो रील में तो चलथेच हे, है नी, तो वो भी अच्छा लगथे, देश विदेश चलथे तो। तो मैम, मैं देखो, नया नया कलाकार ला भी मौका मिलना चाहिए ना, है ना। ओमन भी तो अतना मतलब सपना देखथे, अतना मेहनत करथे, और वही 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 चीज ला कतना हमन लात रबो, है ना। त थोड़ा से कोई ला तो रिस्क उठाए ला पड़ही, है ना, तो थोड़ा बहुत रिस्क उठा लेन। अब देखो, बाकी सब भगवान के ऊपर है, है ना। है कि बहुत बड़े हों कि छोटे हों, मैं नहीं जानंव, मैं बस अपन काम करत हूँ, अपन 100 में 100% देत हूँ, बस मैं अतना ही जानत हूँ, है ना। तो मैम, आप मन ह बहुत बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर हरव, आज आप मन के फिल्म रिलीज होय डार्लिंग प्यार झुकता नहीं, अउ बहुत ही ज्यादा अभी थोड़ा देखेन माहौल बन गे रहिस हे, ओखर बारे में का बोलहू, आज आप मन के फिल्म रिलीज होय? जय जोहार, जय छत्तीसगढ़, और आप मन के बहुत बहुत धन्यवाद। पहला तो आप मन यहाँ आए हो और पिक्चर ला देखे हो और ओकर और भी मान और सम्मान बढ़ाए, है ना। और मोर पिक्चर कैसे लगिस, मतलब? नहीं, वैसे नहीं मैम, माने अच्छा माहौल बन गे रहिस हे, अच्छा। पूरा भीड़ रहिस हे, ऐसे कहना। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अच्छा लगथे, भीड़ रहिथे तो डायरेक्टर ला होय चाहे प्रोड्यूसर ला होय, दोनों ला अच्छा ही लगथे। आप मन ये बताओ, आप मन पिक्चर देखे हो? हाँ मैम। आप मन ला कैसे लगिस पिक्चर? ठीक लगिस हे, बढ़िया लगिस हे। अच्छा लगिस? लेकिन वो लास्ट थोड़ा समझ नहीं तो जगह, माने मर जाथे वो जगह में, अउ फिर जिया नहीं, माने कोई अउ लड़की ऐसी कोई। तो अपन तो पिक्चर के एंड होगे। अच्छा। पिक्चर के एंड he होगे तो। हाँ। तो मैम, अभी हमन देखेन आप मन ह नया नया कलाकार मन ला फिल्म म ले हव, जैसे आदित्य, अउ उखर बारे में का बोलहू कलाकार मन? एक, मैं देखो, नया नया कलाकार ला भी मौका मिलना चाहिए ना, है ना। ओमन भी तो अतना मतलब सपना देखथे, अतना मेहनत करथे, और वही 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 चीज ला कतना हमन लात रबो, है ना। त थोड़ा से कोई ला तो रिस्क उठाए ला पड़ही, है ना, तो थोड़ा बहुत रिस्क उठा लेन। अब देखो, बाकी सब भगवान के ऊपर है, है ना, कि का होय का नहीं, सब वो जानथे। हमन तो अपन मेहनत करे हन, नया नया चेहरा ला मौका दे हन, है ना। तो मैम, आप मन ह गाना बहुत ट्रेंडिंग में पूरा ऑल इंडिया, पूरा विदेश में भी चलथे, अउ बहुत ही आने आने माने हीरोइन हीरो माने का बोले जाए, पूरा बहुत ही ज्यादा ट्रेंडिंग में रहिथे, पूरा रील में देखन खाली मया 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 चलते हावय। तो ओखर बारे में का बोलहू, आप मन के गाना बहुत ट्रेंडिंग में आवत हे? गाना हमर बहुत ट्रेंडिंग चलत हे, तो वो मूवी में वो गाना है, तो वो लोग सब झन आए, पहले वो मूवी ला देखे और प्यार दे गाना, है ना, वो मूवी के ही गाना है, मया मया होगे, है ना। आए और फिर देखे पिक्चर, तब तो समझ में आही। अब वो तो रील में तो चलथेच हे, है नी, तो वो भी अच्छा लगथे, देश विदेश चलथे तो। तो मैम, गाना ल कैसे सोचे रहे हो कि इतना ज्यादा पॉपुलर होवत हे? नहीं, कुछ नहीं सोचेन, का करेन, शूट करेन, डाल देन, और का है, है ना। 1 मिलियन ओकर खाली रील्स बन गे हे। हाँ। मिलियन मिलियन ओकर व्यूज चलत हे, तो अच्छा लगथे कोई भी काम। और अभी फिल्म में भी चलत हे, तो काफी वो गाना में जब वो ताली सीटी पड़त हे ना, तो अच्छा ही लगत हे। और मैम, आप मन बैक टू बैक पूरा डार्लिंग प्यार झुकता नहीं, पूरा फिल्म लात हो, ओकर बारे में का बोलहू? अउ आगे का का फिल्म आई क्या? मोर अभी 16 जुलाई के भभूत आने वाला है पिक्चर, रिलीजिंग डेट डाल दे हंव मैं, हाँ। और 16 जुलाई के मोर भभूत है, और फिर ओकर बाद में दिसंबर के मोर डार्लिंग 3 है। अच्छा। वापिस जो भूत वाला है, हॉरर मूवी। तो ओमा भी नया नया कलाकार मिलही, ऐसे लगत ना? नहीं, ओमा नया कलाकार नहीं है, ओमा नया कलाकार नहीं है, वो हॉरर पिक्चर है। तो काफी मतलब वो बहुत मार धाड़ और बहुत मतलब मजा आही ऑडियंस ला, कुछ नया और देखे ला मिलही। जैसे डार्लिंग 3, अभी डार्लिंग अगेन के आप मन ला स्टोरी अच्छा लगिस कि नहीं? हाँ, बहुत अच्छा लगिस मैम। माने आप मन ह पूरा नया नया कलाकार, उभरता सितारा मन ला आगे अउ लाए के कोशिश करे हो, चीज बहुत अच्छा लगिस हे। हाँ, थोड़ा मेहनत करे के कोशिश करेन, बाकी। हाँ। तो मैम, आप मन ह पूरा छत्तीसगढ़ म माने बहुत बड़े डायरेक्टर हे, हम माने जाथन, हमन बहुत सुनथन, भारती मैम हरे, वो डायरेक्टर हे, ऐसे कि ओखर रे हम का बोलूँ आप मन? वो तो जनता के प्यार है ना। अच्छा। सब कुछ वही मन दे हैं, सब वही बनाए हैं कि बहुत बड़े हों कि छोटे हों, मैं नहीं जानंव। मैं बस अपन काम करत हूँ, अपन 100 में 100% देत हूँ, बस मैं अतना ही जानत हूँ, है ना। अच्छा। बाकी सब वही जाने, बस ओमन के मया और दुलार है ऑडियंस के, वो मोर भगवान है। ओमन जैसे बोलते वैसे कर लेता हूँ मैं। मैम, तो कलाकार मन ला आप मन कैसे जाने कि हाँ, फिल्म के हे लायक, कैसे टाइप? वो मोर गाने में रील मन बनाए रहिन हे। अच्छा। हाँ, सब ये मन मोर गाना में रील बनाए रहिन हे और अच्छा एक्टिंग, और वो एकदम वो स्टोरी में देखो ना, नितिन देशमुख जचत है कि नहीं? जचत है मैम। है ना, हीरो लगत है ना कॉलेज के, और श्रीपर्णा, है ना, सब अपन अपन कैरेक्टर में मझे हुए हैं कि नहीं? है ना, तो बस वही है। तो मैम, शूटिंग कितना दिन लगिस हे? एक, मतलब हमला 35 दिन। अच्छा। हाँ। मैम, आप मन के फिल्म बर बहुत बहुत धन्यवाद। जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद, और जो वीडियो बनावत हे ओकर भी बहुत बहुत धन्यवाद, आपके चैनल के भी बहुत बहुत धन्यवाद मन कि आप मन आत हो और इतना मेहनत करत हो भाई, अपन, है ना, टाइम ला हमन मन ला देत हो जब भी, और हमर और उत्साह बढ़ात हो, ओकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। Thank you. Photo ले लो।